मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि
मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि
मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलाय तनोहरि
मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि मङ्गलम् भगवान् विष्णु मङ्गलम् गरुडध्वजा मङ्गलम् पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरि।